जावेद लतीफ़ साहिब चवनि था छाकाणि चौधरी जावेद लतीफ़ जो ठेको खयों आहे त सदाई हा मिया जावेद लतीफ़ उहो मुस्तक़ुधाईंदो आहे त मिया साहिबु अचे पियो अचनि वारो आहे हाणे तारीख़ूं बि सप्टेंबर जूं सो so, uh, सप्टेंबर में अगरि मिया नवाज़ शरीफ़ साहिबु वापसि अचे पियो ऐं इहो बि मूं अॼु जा, ॿुधो मियां जावेद लतीफ़ खे त हू चवंदा जेल में वञी ॾींदासीं ठीकु आहे हाणे इस्तक़बाल बि कंदव त इस्तेबाल त पंहिंजी जाइ ते आहे पर क़ानूनी तौर ते छा थींदो ॿ ऑप्शन आहिनि या त अदालत मां रिलीफ वठिजे पहिरीं या, या पोइ जेल वञनि उतां रिलीफ वठी पोइ ॿाहिरि कढिजे या ॿियो कहिड़ो तरीक़ो आहे ख़बर नाहे पार्लियामेंट त मुंहिंजे ख़ाली अंडो नथी करे सघे नथी करे सघे मुंहिंजे ख़ाल सज़ा आयल आहे त सज़ा आयल आहे उते अदालतनि मां ई रिलीफ वठणो पवंदो सो मूंखे ख़बर नाहे कीअं थींदो कानूनी मामिलो कानूनदाननि ते छॾियूं था बाक़ी सियासी मामिलो जेको आहे बिल्कुलु मिया नवाज़ शरीफ़ ईंदो त इम्पेक्ट विझंदो इहो सम्झण त नवाज़ शरीफ़ ईंदो ऐं हू हुनजो कोई इम्पेक्ट न ईंदो आउं नथो सम्झां ऐं न सिर्फ़ु नवाज़ लीग लाइ हिकिड़ो पॉज़िटिव इम्पैक्ट ईंदो बल्कि जेको हीउ हुकुमरान इतिहादु कंफ्यूज़ड स्टेट ऑफ माइंड में ऐं हिकु डिफेंसिव हुन में हलनि पिया सम्झि न पियो अचे त छा कयूं ऐं सम्झां त नवाज़ शरीफ़ जेको आहे हू शयुनि खे वापसि पंहिंजे हथनि में कमांड खे वठंदो ऐं अगरि नवाज़ शरीफ़ सेप्टेंबर में अचे पियो त पोइ इलेक्शन माना थिए पई न टे महीना टे चारि पंज महीना हिन खां मथे न आहे पोइ इलेक्शन थिए पई नवंबर गुज़री वेंदो छाकाणि त पोइ मार्च जे आख़िर में किथे शायदि रमज़ान शरीफ़ शुरू थी वेंदो त इलेक्शन त अगरि कराइणा अथनि त ही डिसंबर जनवरी डिसंबर तमामु घणी थधि हुजे थी जनवरी बि थदि हुजे थी ऐं ख़ासि तरह केपी हिन में सो मौसम वरी बि हीउ अक्टूबर नवंबर जो आहे पर एतिरी तकड़ि में इलाही इलेक्शन थींदी या न थींदी न त पोइ हीउ मार्च खां पोइ टिपाइणो रमज़ान शरीफ़ बि टिपाइणो रमज़ान शरीफ़ मार्च में थींदी मुंहिंजो इम्कानी मार्च में किथे अची शुरू थी वेंदो रमज़ान त पोइ वरी एप्रिल छाकाणि एप्रैल खां पोइ वरी मे त तमामु घणी गर्मी आहे